जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, उस सब के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। खेसारी लाल यादव टेंगे टेंगे लेंगे लेंगे करके वो गाना लेके अइला हाँ, आ गाना कम हो बुझाता कि चिचियात ज़्यादा बाणन सा, और चिचियात ऐसे बाणन सा जैसे कि गेहूं के बधार में आग लाग गइल बा। म्यूजिक इतना लाउड बा कि आवाज़ पहचाने खातिर, लिरिक्स सुने खातिर लागता कि टेलीस्कोप लगावे के पड़ी। काहे से कि गला में सरस्वती वासे नहीं करत, गला में रावण वास करता। और रावण तो जानते बानी कैसे चिचलाला, तबे तो टेंगे लेंगे हेंगे देंगे चलता। वही बीच में एगो और खबर आवता कि बॉलीवुड के नचनिया डिम्पल सिंह पहले पावर स्टार के खेमा में रही, अब मौका देखते ही खेसारी लाल यादव के साथ लेंगे देंगे टेंगे हेंगे करता। ऐसे नचनियन बजनियन पर ज़्यादा विश्वास ना करे के चाहिए और उस सब के उतने दिन तक सराहे के चाहिए जब तक रउआ के मनोरंजन करता एगो मर्यादा में रहते हुए। जब नग्नता पर, फुहरता पर और अश्लीलता पे आ जाए तो ओकरा के आईना दिखावल हमनी के जिम्मेवारी होखेला और एकरा के बखूबी करे के चाहिए। तो अभी के समाचार ये बा कि नीलकमल सिंह के वो गाना आइल बा जौन मैरून सड़िया वो काबिले तारीफ बा, और ये भोजपुरी के जौन अभी एगो दलदल बा, कीचड़ बा, ओमे कमल नाम के एगो कमल खिलल जेकर नाम नीलकमल हो गइल। पावर स्टार पवन सिंह के गाना आइल बा परीक्षावन जौन उतना जनता के बीच में ना बाचल। और खेसारी लाल यादव डिम्पल के साथ लेंगे देंगे और टेंगे हेंगे करतन। रउआ सब है बताइब जा कि पावर स्टार पवन सिंह के गाना इतना कम काहे आवता, काहे से कि आसनसोल सीट से भी चुनाव लड़तन तो प्रचार प्रसार करे में व्यस्त रहतन। या खेसारी लाल यादव के लेंगे देंगे और टेंगे टेंगे गाना कैसन लागल इहो कमेंट बॉक्स में अवश्य बताइब जा। भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल हर समाचार खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर फिल्म के रिव्यू देखे के बाद तो सांझे बिहाने के सब्सक्राइब कर ली जा। अगर ट्रेलर के रिव्यू देखे के बाद तो सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये हर चीज़ के बारे में सबसे पहले जानकारी चाहिए तो सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर रुआ सभी यूट्यूब पर देखा था नहीं जाता, अगर यह वीडियो फेसबुक पर देखा था नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के फॉलो कर ली जा। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।